रायपुर जिला तिल्दा ब्लॉक के ग्राम पंचायत देवगांव के मजदूर मन गांव के रोजगार सहायक ला हटाए बर सरपंच निवास के घेराव कर दिहिन। बड़का संख्या म पहुंचे महिला अउ पुरुष मजदूर मन विरोध प्रदर्शन करत रोजगार सहायक ऊपर धांधली अउ लापरवाही के आरोप लगावत पद ले हटाए बर अड़े रहिन। ये बीच रोजगार सहायक अउ ग्रामीण मन के बीच जम के तनातनी घलो होइस। ग्रामीण मन के कहना हे के मनरेगा के अंतर्गत गांव म चलत कार्य के पइसा ओमन के खाता म कट के आथे। रोजगार सहायक अउ मेट मन के मिलीभगत ले जानबूझ के गलत मस्टर रोल भरे जाथे, जेकर कारण ओमन ला अपन मेहनत के पूरा पइसा नइ मिल पावय। मजदूर मन सब झन एके काम करथे, लेकिन पइसा सब ला अलग-अलग मिलथे। मजदूर मन के एहू कहना हे के पाछू 4-5 बछर ले ओमन ला पूरा पइसा नइ मिलत हे। रोजगार सहायक के तानाशाही अउ धांधली ले परेशान हर मजदूर एके स्वर म ओला हटाए के मांग उठाइन। विरोध प्रदर्शन करत मजदूर मन रोजगार सहायक ऊपर दुर्व्यवहार के घलो आरोप लगाइन। ओमन कहिन के कार्यस्थल म कुछ बोल देबे त रोजगार सहायक भड़क जाथे अउ अनाप-शनाप बोल के काम छोड़ के घर जाए बर कह देथे। बता दन के एकर पहिली भी गांव के रोजगार सहायक युवराज यादव ला हटाए बर ग्रामीण मन उच्च अधिकारी मन ले शिकायत करे रहिन, तभो ले संबंधित अधिकारी मन कोनो प्रकार ले कोई कार्रवाई नइ करिन। ग्रामीण मन ये दारी भ्रष्ट रोजगार सहायक के संगे संग मेट मन ला घलो हटा के नवा नियुक्ति के मांग करिन अउ जल्द ही लिखित शिकायत करे के बात कहिन। त हमर सही रेट काबर नहीं मिलत? हमर यही नहीं आय। का जवाब मिलत हे सरपंच, रोजगार सहायक? जवाब मिलत हे, सरपंच बोलत हे कि आगे से ऐसे नहीं होना चाहिए। त हम बोलत हन आगे से नहीं, ये बात 3 साल, 4 साल होगे बोलत, अउ वैसे सूचना देवत, मगर कुछ नहीं हो सकत हे। हमर रेट ह बनबे नहीं करत हे। 130 बन गे, मतलब 130। आज के नहीं, 4-5 साल इसने होवत हे। 90, 100। अउ आज 190 हे भाई, 190 से त आज 130 रुपया हमन 5-10 साल से ही कमावत हन। अभी हाल में ही एक समस्या के समाधान नहीं होय दिखे, त आगे के मजदूर मन का निर्णय लेवत हे? आगे के मजदूर मन ये निर्णय लेवत हे कि ए रोजगार मेट नहीं होना, ना रोजगार सहायक नहीं होना, ना मेट नहीं होना। काबर 15 साल के लिए ही एक ऑर्डर हे, त आजकल तो हमरो मन के लइका मन पढ़े का, हमरो मन के मतलब चाही का कि काम कर सकय, वहू मन ह पढ़े त अपन हौसला दिखा सकय। मन के जे दिक्कत हे कि एमन जो काम करथे बदी में, तेकर मन के मन कम भराथे, कम भराथे, वही दिक्कत लेके मन सब कोई सकलाए हे। एकर समस्या के समाधान ये हे कि एकर मन के कहना हे कि जो रोजगार पंजी में अलग भराथे, अउ हमन जो खंदन गोदी ते में नाप अलग रहिथे, तो हमन एकर निर्णय करे हन कि अब हर 2 दिन में रोजगार पंजी में वही ओकर मन के सामने में दस्तखत होही। ओकर मन के कहना ये हे कि ओमन कोरा में दस्तखत कराथे, ऐसे करके वही समस्या लेकर आए। और इसमें रोजगार सहायक को हटाने की मांग की, उसमें आपका क्या कहना है? उसको सब सॉल्यूशन निकालेंगे सब मिल के। अभी सरपंच महोदय के निवास में रोजगार गारंटी जो मजदूर, ओकर घेराव करे के कारण हे कि हमर मजदूरी पूरा नहीं मिलत हे। हमर वो पूरा मिलना चाहिए हमर मेहनत के हिसाब से। तो वो जो है काम होवत हे अभी, जितना भी काम है बस वही मेट डायरी और जितना काम किए हैं मजदूर उतना ही ओकर मन के मजदूरी राशि डलाए हे बस। लेकिन एमन आपत्ति करत हे, वो निष्पक्ष जांच हो जाएगा, जांच होए के बाद ही जो निराकरण होही ओला होना चाहिए। अभी रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, देखत रहव न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।